अमीर अहले सुन्नत जूं दुआऊं। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला ख़ातमिन नबिय्यीन। जानशीन अमीर अहले सुन्नत जी दुआ। या अल्लाह पाक जेको बि 33 सफ़नि जो रिसालो अमीर अहले सुन्नत जूं दुआऊं पढ़े या ॿुधे उन खां ख़ूब पंहिंजे प्यारे महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी दीन जी ख़िदमत वठि ऐं उन जो ख़ात्मो ईमान ते फ़रमाए ऐं उन खे माउ पीउ ऐं ख़ानदान समेत बेहिसाब बख़्श। आमीन बिजाहे ख़ातमिन नबिय्यीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। दुरूद शरीफ जी फ़ज़ीलत। फ़रमाने आख़िरी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिं मूं ते हिकु भेरो दुरूद पाक पढ़ियो अल्लाह पाक उन ते 10 रहमतूं नाज़िल फ़रमाए थो ऐं जेको मूं ते 10 भेरा दुरूद पाक पढ़े अल्लाह पाक उन ते 100 रहमतूं नाज़िल फ़रमाए थो ऐं जेको मूं ते 100 भेरा दुरूद पाक पढ़े अल्लाह पाक उन जे ॿिन्ही अखियुनि जे विच में लिखी छॾे थो त ही निफ़ाक़ ऐं जहन्नम जी बाहि खां आज़ादु आहे ऐं उन खे क़यामत जे ॾींहुं शहीदनि सां गॾु रखंदो। मुअज्जम औसत 252/5 हदीस 27-35। सल्लू अलल हबीब सल्लल्लाहु अला मुहम्मद। पहिरीं हिन खे ॿुधो। अल्लाह पाक जी रहमत ऐं उन जे प्यारे प्यारे आख़िरी नबी मक्की मदनी मुहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी नज़र इनायत सां आशिक़ान रसूल जी सुन्नतुनि भरी दीनी तंज़ीम दावत इस्लामी दुनिया जे केतिरनि मुल्कनि में क़ुरान और सुन्नत जो पैगाम आम करण में मसरूफ़ आहे। अल्हम्दुलिल्लाहिल करीम 1981 ईस्वी खां शुरू थींदड़ दावत इस्लामी जी नेकी जी दावत सां हज़ारे गैर मुसलमान ऐं लखे मुसलमान नेकियुनि जे रस्ते ते हलण लॻा। अल्हम्दुलिल्लाहिल करीम दावत इस्लामी जा लखें ज़िम्मेदार इस्लामी भाइर ऐं इस्लामी भेनरूं मुल्क ऐं ॿाहिरि मुल्क नेकी जी दावत जूं धूमूं मचाए रहिया आहिनि। हज़रत बीबी फ़ातिमत ज़हरा रज़ी अल्लाहु अन्हा जूं सचियूं बानियूं पर्दे में रही सुन्नतुनि जो पैगाम आम करे रहियूं आहिनि, जंहिंजी बरकत सां नेक बणजण ऐं बनाइण जो आवाज़ मस्जिदुनि ऐं मदरसनि मां निकिरी घिटियुनि शहरनि ऐं केतिरनि मुल्कनि मां थींदो दुनिया जे कुंड कुड़छ ताईं पहुची रहियो आहे। वलिल्लाहिल हम्द याने ऐं तमामु तारीफ़ूं अल्लाह ला ई आहिनि। प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी प्यारी उम्मत जे हिन बेलोस ख़िदमत ऐं अज़ीम शान नेकी जी दावत जे कम जो सहरो दावत इस्लामी जे बानी हज़रत अल्लामा मौलाना मोहम्मद इलियास अत्तार क़ादरी दामत बरकातुहुमुल आलिया जे सिर ते आहे, जंहिंखे दुनिया अमीर अहले सुन्नत चई सॾे थी। पाण ख़ुदा जो ख़ौफ़ रखंदड़ मुख़लिस आशिक़ रसूल आहिनि। संदन पाकीज़ा किरदार सां बुज़ुर्गान दीन रहमतुल्लाहि अलैहिम जी यादि ताज़ी थिए थी। संदन बरकत वारी ज़ात असां लाइ हिकु वॾी नेमत आहे। असां अल्लाह पाक जे हिन नेमत ते उन जो शुक्र अदा कंदे दुआ करियूं था त अल्लाह पाक हिननि जो सायो ख़ैरो आफ़ियत सां आलम इस्लाम जे मुसलमाननि ते सलामत रखे ऐं असांखे हिननि जे फैज़ान सां ख़ूब मालामाल फ़रमाए। आमीन बिजाहे ख़ातमिन नबिय्यीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। आलमी सतह इंटरनेशनल लेवल ते थींदड़ एतिरे वॾे दीनी कम में जिते अमीर अहले सुन्नत दामत बरकातुहुल आलिया जी ॾींहुं राति जी मुख़लिसाना महिनत नेकी जी दावत ते मुश्तमिल दौरा मुल्क ऐं ॿाहिरि मुल्क सवें बल्कि हज़ारे हंधनि ते सुन्नतुनि भरे बयाननि जूं बरकतूं शामिल आहिनि। उते ई संदन मदनी सोच मुताबिक़ दीनी कमनि जे निज़ाम जो बि वॾो हिसो आहे। अमीर अहले सुन्नत दावत इस्लामी सां वाबस्ता हर इस्लामी भाउ ऐं इस्लामी भेण खे ही मदनी मक़सद इनायत फ़रमायो आहे त मूंखे पंहिंजी ऐं सॼी दुनिया जे माण्हुनि जी इस्लाह जी कोशिश करणी आहे। इस्लामी भाइरनि में नेकी जी दावत आम करणु, इन्हनि खे गुनाहनि खां बचाइणु ऐं सुन्नतुनि जो अमली नमूनो बनाइण लाइ दावत इस्लामी जे ज़िम्मेदारनि खे 12 दीनी कम ऐं शहज़ादी कौनैन ख़ातून जन्नत हज़रत बीबी फ़ातिमत ज़हरा रज़ी अल्लाहु अन्हा जे सचे बानिन कनीज़ुनि खे बणजण ऐं बनाइण लाइ इस्लामी भेनरुनि खे 8 दीनी कमनि जो तोहफ़ो अता फ़रमायो आहे। ही दीनी कम जंहिं महल्ले इलाइक़े ऐं शहर वार्ड यूसी टाउन ऐं डिस्ट्रिक्ट में बाक़ाइदा थियनि त अल्लाह पाक जी रहमत सां बाईद नाहे जो उतां जी घिटी महल्ले जो बच्चो पक्को नमाज़ी ऐं सचो आशिक़ रसूल बणिजी वञे ऐं उते जूं मस्जिदूं नमाज़ुनि सां आबाद थी वञनि। इस्लामी भेनरूं बि पंहिंजे तनज़ीमी तरीक़ेकार मुताबिक़ हिननि दीनी कमनि में अमली तौरु हिसो वठनि त उहो ॾींहुं परे नाहे जॾहिं असांजे समाज मां बेपर्दगी ख़तमु थी वञे, माउरुनि जी गोद हंज में पलजंदड़ ॿार रसूल करीम सल्लल्लाहु
अलैहि वसल्लम जी महबत सां सरशार थी वॾा थियनि ऐं प्यारे आका मदीने वारे मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी प्यारी उम्मत खे सुधारण लाइ अहिड़े नमूने सुन्नत मूजिबि ज़िंदगी गुज़ारिन जो उन्हनि जे सुठे अख़लाक़ खे ॾिसी ग़ैर मुस्लिमनि जे दिलुनि में बि ईमान जी रोशनी पैदा थी वञे ऐं असां पंहिंजे अखियुनि सां अमीर अहले सुन्नत जे ॾिनल मदनी मक़सद मूंखे पंहिंजी ऐं सॼी दुनिया जे माण्हुनि जी इस्लाह जी कोशिशि करणी आहे जा हक़ीक़ी नतीजा ॾिसूं। अल्लाह पाक अमीर अहले सुन्नत दामत बरकातुहुल आलिया खे नेकी जी दावत जो अज़ीम जज़्बो अता फ़रमायो आहे। पाण नेकी जी दावत आम थियण सां ख़ुशि थींदा ऐं गुनाहनि भरियल मामलनि खां बेज़ार थींदा आहिनि। पाण कॾहिं तोहफ़ा इनायत फ़रमाए त कॾहिं व्हाट्सअप ज़रिए ऑडियो या वीडियो पैगाम जे ज़रिए प्यारियूं प्यारियूं दुआऊं ॾेई पंहिंजे दिलि मोहे वठंदड़ ख़ूबसूरत आवाज़ सां अंदाज़ सां नेकी जी दावत जे कमनि ते दावत इस्लामी जे ज़िम्मेदारनि जी हौसला अफ़ज़ाई ऐं दिलजोई फ़रमाईंदा रहंदा आहिनि। अल्लाह पाक संदन खे बेहद मक़बूलियत सां नवाज़ियो आहे। लखें आशिक़ाने रसूल इस्लामी भाइर ऐं इस्लामी भेनरूं 15वीं सदी जे हिन वली कामिल अमीर अहले सुन्नत दामत बरकातुहुल आलिया जे दुआउनि मां हिसो माणण लाइ ख़ूब नेक कमनि ते अमल करण जूं कोशिशूं कंदा आहिनि ऐं अमीर अहले सुन्नत दामत बरकातुहुल आलिया बि हिन पुरफ़ितन दौर में महबत कंदड़नि खे नेकियुनि में मसरूफ़ रखण लाइ मुख़्तलिफ़ मौक़नि ते नेक अमल करण जी तरग़ीब ॾियारे दुआउनि सां नवाज़ींदा आहिनि। मदनी चैनल वग़ैरह ते अमीर अहले सुन्नत जूं दुआउनि जो केतिरियूं ई मदनी बहारूं वक़्त ब वक़्त बयानु कयूं वेंदियूं आहिनि। हिकु भेरे कंहिं आशिक़ रसूल बयानु ॾिनो त अमीर अहले सुन्नत दामत बरकातुहुल आलिया खां मदीने जी हाज़िरी जी दुआ वठण जी नीयत सां मूं फ़लाणो कमु कयो त अल्लाह पाक मूंखे मदीनो ॾेखारे छॾियो। अमीर अहले सुन्नत दामत बरकातुहुल आलिया तरफ़ां 12 दीनी कमु कंदड़ आशिक़ाने रसूल इस्लामी भाइरनि ऐं 8 दीनी कमु कंदड़ इस्लामी भेनरुनि खे तहरीरी तौर ते ॾिनल दुआउनि खे गॾु करे हीउ रिसालो बनाम अमीर अहले सुन्नत जूं दुआऊं पेश कयो पियो वञे। रिसाले जे आख़िर में कुझु ॿियनि नेक कमनि ते जारी कयल दुआउनि खे बि शामिल कयो वियो आहे त जीअं हीउ रिसालो अमीर अहले सुन्नत जूं दुआऊं हिकु जामे मजमूओ बणिजी वञे। दीनी कमनि जो जज़्बो रखंदड़ ख़ुशि नसीब दावत इस्लामी जे मुबल्लिगनि ऐं मुबल्लिगात जी ख़िदमत में मदनी इल्तिजा आहे त हीउ रिसालो वॾो अनमोल आहे छो त दुआए अमीर अहले सुन्नत दामत बरकातुहुल आलिया जी बरकत सां दीनी कमनि जी तरग़ीब ॾियारणु कारकर्दगी वधाइणु ऐं नेकी जी दावत जूं धूमूं मचाइणु कुझु आसान थी वञे थो। तंहिं करे हिन रिसाले खे ख़ूब आम कयो ऐं अमीर अहले सुन्नत दामत बरकातुहुल आलिया जे दुआउनि मां हिसो माणण लाइ ख़ूब कोशिशूं कयो। काश अमीर अहले सुन्नत दामत बरकातुहुल आलिया जे दुआउनि भरे हिन रिसाले जी बरकत सां इस्लामी भाइरनि ऐं इस्लामी भेनरुनि में दीनी कमनि जी धूम अची वञे ऐं शैतान ॾिसंदो रहिजी वञे, मस्जिदूं आबाद ऐं गुनाहनि जा अॾा वीरान थी वञनि, इस्लामी पर्दो आम ऐं बेपर्दगी ख़तमु थी वञे। अल्लाह करीम हिन रिसाले ते कमु कंदड़ सभिनी इस्लामी भाइरनि जी कोशिश क़बूल फ़रमाए ऐं उनखे असांजे वालिदैन उस्तादनि पीरो मुर्शिद ऐं औलाद लाइ बेहिसाब बख़्शिश जो ज़रियो बणाए। अल्लाह पाक हिन रिसाले खे आम मक़बूलियत नसीब करे ऐं असां सभिनी खे बार बार हज ऐं ज़ियारत मदीना जी सआदत चल मदीना जी सूरत में नसीब फ़रमाए। अल्लाह पाक असांखे अमीर अहले सुन्नत दामत बरकातुहुल आलिया जे हिननि शाइरनि जो मिस्ताक बणाए। करूँ बेलोस खिदमत सुन्नतों की, शाह अगर लुत्फ़ मुझ पर आपका हो, करम हो दावत इस्लामी पर ये शरीक इसमें हर एक छोटा बड़ा हो। आमीन बिजाहे ख़ातमिन नबिय्यीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। वस्सलाम अल इकराम तालिब गम मदीना अबू ताहिर अत्तारी मदनी उफ़िया अन्हु। इस्लामी भाइरनि जा 12 दीनी कम, रोज़ानो जा 4 दीनी कम। नंबर 1 फजर लाइ जॻाइण, 2 तफ़सीर तफ़सीर ॿुधण ऐं ॿुधाइण जो हल्को, 3 दर्स, 4 मदरसतुल मदीना बालिगान। हफ़्तावार 5 दीनी कम, हफ़्तावार इज्तिमा, हफ़्तावार मदनी मुज़ाकिरो, इलाक़ाई दौरो, 1 ॾींहुं राय खुदा में, हफ़्तावार रिसालो मुतालओ। माहाना 3 मदनी कम, नेक अमाल, काफ़िला ऐं मदनी कोर्सिस। पहिरियों दीनी कम
फजर लाइ जाॻाइणु। या रब मुस्तफ़ा जेको नमाज़ फजर लाइ ॿियनि खे जाॻाए उन जी क़िस्मत जाॻाए छॾ त हू ख़्वाब में तुंहिंजे प्यारे प्यारे आख़िरी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो दीदार करे ऐं बेहिसाब मग़फ़िरत उन जो मुक़द्दर थिए। आमीन बिजाए ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। सल्लु अलल हबीब सल्लल्लाहु अला मुहम्मद। ॿियों दीनी कम तफ़सीर ॿुधाइण जो हल्को। या रब्बल मुस्तफ़ा जेके बाजमाअत फजर अदा करे क़ुरान करीम जी तफ़सीर ॿुधाइण जे हल्के में शामिल थी नमाज़ इशराक़ ऐं चाश्त पढ़ी वञनि उन्हनि खे बार बार हज ऐं दीदार मदीना सां मुशर्रफ़ फरमाए ऐं उन्हनि खे गुंबद ख़ज़रा जे साए में शहादत बक़ी पाक में मदफ़न ऐं जन्नतुल फिरदौस में पंहिंजे प्यारे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो पाड़ो अता फरमाए। आमीन बिजाहे ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। सल्लु अलल हबीब सल्लल्लाहु अला मुहम्मद। टियों दीनी कम दर्स। या अल्लाह पाक जेको रोज़ानो घटि में घटि हिकु फैज़ान सुन्नत जो दर्स ॾिए या ॿुधे उन खां हमेशह हमेशह लाइ राज़ी थी ऐं उन जी बेहिसाब मग़फ़िरत फरमाए। आमीन बिजाहे ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। सल्लु अलल हबीब सल्लल्लाहु अला मुहम्मद। चौथों दीनी कम मदरसतुल मदीना बालिगान। या अल्लाह पाक मदरसतुल मदीना बालिगात पढ़ाइण वारनि ऐं वारियुनि खे अख छिंभ में पुल सिरात पार करण जी सआदत इनायत फरमाए। आमीन बिजाहे ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। सल्लु अलल हबीब सल्लल्लाहु अला मुहम्मद। पंजों दीनी कम हफ़्तेवार इज्तिमा। या रब्बल मुस्तफ़ा जेको इस्लामी भाव महीने जे पहिरीं ख़मीस हफ़्तेवार सुन्नतुनि भरे इज्तिमा में राति जो एतिकाफ़ करे ऐं इशराक़ ताईं तरसे उन खे पंहिंजे इबादत जो शौक़ अता फ़रमाए ऐं उन खे बेहिसाब बख़्श। आमीन बिजाए ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। छहों दीनी कम हफ़्तेवार मदनी मुज़ाकिरो। या रब्बल मुस्तफ़ा जेको मदनी मुज़ाकिरे जे सुवाल जवाब में हर हफ़्ते घटि में घटि 1 कलाक 12 मिंट शिरकत करे उन जो सीनो इल्म दीन जो ख़ज़ानो ऐं इश्क़ रसूल जो मदीनो बणाए उन जी ऐं उन जे वालिदैन जी बेहिसाब मग़फ़िरत फरमाए। आमीन बिजाहे ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। सतों दीनी कम अलाक़ाई दौरो। या रब्बल मुस्तफ़ा जेको बि हफ़्ते में घटि 1 भेरो अलाक़ाई दौरे में जदवल मुताबिक़ पाबंदी सां शरीक थिए उन खे बेहिसाब बख़्शे जन्नतुल फिरदौस में पंहिंजे मदनी हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो पाड़ो नसीब फरमाए। आमीन। अठों दीनी कम 1 ॾींहुं ख़ुदा जी राह में। या अल्लाह जेको बि हर हफ़्ते जदवल मुताबिक़ 1 ॾींहुं ख़ुदा जी राह में शरीक थिए उन खां तूं हमेशह हमेशह लाइ राज़ी थी वञ उन जी बेहिसाब मग़फ़िरत फरमाए। 9 दीनी कम हफ़्तेवार रिसालो मुतालो। या रब्बल मुस्तफ़ा हर हफ़्ते जंहिं रिसाले जो ऐलान कयो वञे थो उहो रिसालो जेको हर भेरे पढ़े या ॿुधे उन खे इल्म दीन जो अनमोल ख़ज़ानो अता फ़रमाए ऐं वालिदैन समेत उन जी बेहिसाब मग़फ़िरत फ़रमाए। आमीन बिजाहे ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। 10हों दीनी कम नेक अमाल। या अल्लाह जेको नेक अमाल ते अमल कंदे रोज़ानो जाइज़ो वठण जे ज़रिए रिसालो पुर करे ऐं हर महीने पंहिंजे ज़िम्मेदार खे जमा कराए उन खे सकरात में सरवर कायनात सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो जलवो नसीब फरमाए। आमीन बिजाहे ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। सल्लु अलल हबीब सल्लल्लाहु अला मुहम्मद। 11हों दीनी कम क़ाफ़िलो। या रब्बल मुस्तफ़ा जेको बि घटि में घटि 12 महीननि ताईं हर महीने 3 ॾींहंनि जे मदनी क़ाफ़िले में सफ़र करे उन खे पंहिंजी ज़ात खां सवाइ कंहिंजो मोहताज न फरमाए। आमीन बिजाहे ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। जेको हर महीने 3 ॾींहंनि जे क़ाफ़िले में पाबंदी सां सफ़र करे थो उहो मूंखे मिठो लॻंदो आहे। 12हों दीनी कम मदनी कोर्सेस। या रब्बे करीम जेको बि हर महीने घटि में घटि 1 मदनी कोर्स में हिसो वठे या कंहिं खे दाख़िल कराए उन खे बार बार हाजी ऐं मदीने जो मुसाफ़िर बणाए ऐं उन खे वालिदैन समेत बेहिसाब बख़्श। आमीन बिजाहे ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। इस्लामी भेनरुनि जा 8 दीनी कम। रोज़ानो जा 2 दीनी कम। नंबर 1 गरदर्स। 2 मदरसतुल मदीना बालिगात। हफ़्तावार 4 दीनी कम। हफ़्तावार इज्तिमा, अलाक़ाई दौरो, मदनी मुज़ाकिरो, रिसालो मुतालो।
महाना ब दीनी कम नेक अमाल मदनी कोर्सिस। पहिरियों दीनी कम घर दर्स। या अल्लाह पाक जेका इस्लामी भेण रोज़ानो पंहिंजे घर में दर्स ॾिए या ॿुधे उन जो घर अमन जो आशियानो बणिजे, रोज़ी में बरकत मिले ऐं जन्नतुल फिरदौस में बीबी आयशा सिद्दीक़ा रज़ी अल्लाहु अन्हा जो उनखे पाड़ो नसीब थिए। आमीन बिजाए ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। ॿियों दीनी कम मदरसतुल मदीना बालिगात। या रब्बे करीम जेका इस्लामी भेण मदरसतुल मदीना बालिगात पढ़े पढ़ाए या कहिड़ी तरह बि उन में मुआविन थिए, उनखे फैज़ान क़ुरान सां माला माल फरमाए, मुश्किलूं आसान कर ऐं उन जे माउ पीउ समेत बेहिसाब मग़फ़िरत फरमाए। आमीन बिजाहे ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। टियों दीनी कम हफ़्तेवार इज्तिमा। या रब्बल मुस्तफ़ा जेका इस्लामी भेण हर हफ़्ते दावत इस्लामी जे सुनतुनि भरे इज्तिमा में शरीक थिए, उनखे बीबी राबिआ बसरिया रहमतुल्लाहि अलैहा जे सदक़े पंहिंजी नेक बानी बना ऐं उनखे बेहिसाब बख़्श। आमीन बिजाहे ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। चौथों दीनी कम अलाक़ाई दौरो। या रब्बल मुस्तफ़ा जेका इस्लामी भेण हर हफ़्ते दावत इस्लामी जे तरीक़ेकार मुताबिक़ अलाक़ाई दौरो करे, उनखे सुन्नतुनि जे बहितरीन मुबल्लिगा बणाए, परेशानियूं दूर कर ऐं माउ पीउ समेत उन जी बेहिसाब मग़फ़िरत फरमाए। आमीन बिजाहे ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। पंजों दीनी कम मदनी मुज़ाकरो। या रब्बल मुस्तफ़ा जेका मुंहिंजी मदनी धीअ हर हफ़्तेवार मदनी मुज़ाकरो मदनी चैनल ते शरीअत जे तक़ाज़ाउनि मुताबिक़ घटि में घटि 1 कलाक 12 मिंट ॾिसे या ॿुधे, उन जो ईमान सलामत रहे, उन जी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाहे ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। सल्लु अलल हबीब सल्लल्लाहु अला मुहम्मद। छहों दीनी कम रिसालो मुतालो। या रब्बल मुस्तफ़ा जेका मुंहिंजी मदनी धीअ हर हफ़्ते मदनी चैनल वग़ैरह जे ज़रिए जंहिं मख़सूस रिसाले जो ऐलान कयो वञे थो, उहो पढ़े या ॿुधे, पंहिंजे ज़िम्मेदारा खे कारकर्दगी जमा कराए, उनखे हज ऐं दीदारे मदीना सां मुशर्रफ़ फरमाए ऐं उन जी वालिदैन समेत बेहिसाब बख़्शिश फरमाए। आमीन बिजाहे ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। सल्लु अलल हबीब सल्लल्लाहु अला मुहम्मद। सतों दीनी कम नेक अमाल। या इलाही जेका मुंहिंजी मदनी धीअ पंहिंजे अमलनि जो जाइज़ो वठंदे रोज़ानो नेक अमाल जो रिसालो पुर करे, हर महीने जी पहिरीं तारीख़ ते पंहिंजी ज़िम्मेदार खे जमा कराए, उनखे ख़्वाब में शहज़ादीअ कोनैन हज़रत बीबी फ़ातिमा रज़ी अल्लाहु अन्हा जो जलवो ॾेखार ऐं जन्नतुल फिरदौस में उन्हनि जो पाड़ो अता फ़रमाए। आमीन बिजाहे ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अठों दीनी कम मदनी कोर्सिस। या रब्बे करीम जेका इस्लामी भेण ज़िंदगी में घटि 1 भेरो कंहिं हिक खे बि मदनी कोर्स लाइ मोकिले ऐं 12 महीननि में ही 3 कोर्स 7 ॾींहं जो रिहाइशी फैज़ान नमाज़ कोर्स, 7 ॾींहं जो रिहाइशी 8 दीनी कम कोर्स ऐं 7 ॾींहं जो रिहाइशी इस्लाही अमाल कोर्स हिक ई वक़्त या हिक करे उन जे ईमान ते इस्तिक़ामत जी मुहर लॻाए, उन जी बेहिसाब बख़्शिश कर। आमीन बिजाहे ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। सल्लु अलल हबीब सल्लल्लाहु अला मुहम्मद। 12 महीननि या उन खां वधीक अरसे लाइ दावत इस्लामी जे दीनी कमनि लाइ वक़्फ़ थी मदनी मरकज़ जी इताअत में क़ाफ़िलनि जूं धूमूं मचाइण वारनि सां मां ख़ुशि आहियां। या अल्लाह अज़्ज़ वजल तूं बि हिननि सां ऐं हिननि जे तुफ़ैल मूं सां हमेशह लाइ ख़ुशि थी वञ। आमीन बिजाहे ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। 6 ई वॾियुनि मजलिसुनि जे निगराननि ऐं अराकीन खे ताक़ीद आहे त 26 ॾींहंनि जो क़ाफ़िला कोर्स फरमाए वठनि त जीअं मुनासिब तरीक़े सां दावत इस्लामी जो दीनी कमु करे सघनि, न त नावाक़िफ़ शख़्स अंधे जीअं हूंदो आहे। 12 महीननि जे मुसाफ़िर लाइ दुआ। या रब्बल मुस्तफ़ा अज़्ज़ वजल व सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेको इस्लामी भाउ दावत इस्लामी जे मदनी मरकज़ जे ॾिनल तरीक़ेकार मुताबिक़ हिक ई भेरे 12 महीना सफ़र जी सआदत हासिल करे, उनखे मरण वक़्तु कलमो नसीब फरमाए। आमीन बिजाहे ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। या अल्लाह पाक जेको हर महीने जे पहिरें सूमर ते योमे क़ुफ़ले मदीना मल्हाए, उनखे बेहिसाब बख़्शे जन्नतुल फिरदौस में मदनी महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो पाड़े सिरी बणाए। आमीन बिजाहे ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। नोट:
क़ुफ़्ले मदीना दावत इस्लामी जे दीनी माहौल में ॻाल्हायो वेंदड़ हिकु इस्तिलाह आहे। कंहिं बि उज़्व खे गुनाह ऐं फ़ुज़ूल ॻाल्हियुनि खां बचाइण खे क़ुफ़्ले मदीना लॻाइणु चवंदा आहिनि। इस्लामी महीने जी पहिरीं आचर ते सिजु लहण खां वठी सूमर जे सिजु लहण ताईं योम क़ुफ़्ले मदीना हूंदो आहे, जंहिं में मकतबतुल मदीना जो रिसालो ख़ामोश शहज़ादो पढ़णो हूंदो आहे। या रब मुस्तफ़ा अज़्ज़ व जल्ल व सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेके बि फैज़ान मदीना जे तामीर में पंहिंजे माल, पैसे, क़दम, ज़बान या क़लम सां हिस्सो वठी रहिया आहिनि, उन्हनि सभिनी खे दुनिया ऐं आख़िरत जूं भलायूं नसीब फ़रमाए। आमीन बिजाह ख़ातमिन नबीहीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। या अल्लाह, जेको फैज़ान नमाज़ जा 600 सफ़हा पढ़े या ॿुधे, उनखे ऐं उन जे ईंदड़ नसलुनि खे पक्को नमाज़ी बणाए ऐं उहे सभई बेहिसाब बख़्शिया वञनि। आमीन बिजाह ख़ातमिन नबीहीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। नमाज जन्नत जी चाबी आहे। ए अल्लाह अज़्ज़ व जल, हर महीने 3 ॾींहं, हर 12 महीननि में 1 महीनो ऐं सॼी उम्र में हिक ई भेरे 12 महीननि लाइ तुंहिंजी राह में सफ़र करण जी तड़प रखंदड़नि खे ऐं उन्हनि जे सदक़े मूंखे बि बेहिसाब बख़्श। आमीन बिजाह ख़ातमिन नबीहीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। या अल्लाह, दावत इस्लामी जे मुख़्तलिफ़ शोबनि में कमु कंदड़ अजीरनि मां जेको मुंहिंजो मदनी पुटु ऐं मदनी धीअ टेलीथॉन जे मद में 10 महीननि ताईं हर महीने 1000 रुपया कटौती कराए 1 यूनिट रुपया मुकम्मल जमा कराइण में कामयाबी हासिल करे, उनखे बुरे ख़ात्मे खां बचाए ऐं उन जी बेहिसाब मग़फ़िरत फ़रमाए। आमीन बिजाह ख़ातमिन नबीहीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। सल्लु अलल हबीब सल्लल्लाहु अला मुहम्मद व आलिहि व अस्हाबिहि व बारक वसल्लम।